माया में अब तक के बड़ा तू लोग अगर सलीम भाई के हिट एंड रन हो सकेला तो तोर काहे नहीं? अभियो हमनी के पास एक हार्ट के आधा आधा हिस्सा बाना। कौन भइल भाई आदमी के? ट्रस्ट यू। एकरा आप पहचाने नहीं? ई तो हमार बा। ना, हम ही नहीं के कर सकत। हम कुछ गलत कइले बानी, प्लीज बतावा हमके कि हम का कइले बानी। तई यह कहानी हमार धोखाबाज पत्नी के। ओकर मदद माया के कहानी बता के ही कहल जा सकेला। ओकरा ओकर अतीत याद दिलाए पड़ी। ई कोनो तरह के मजाक से कम ना होई। ओकरा लागे कि हमरा ओकरा ऊपर भरोसा नहीं खे, बल्कि हमरा भरोसा मत बन के ओकर यादाश्त वापस ले आवे के चाही। बढ़िया सलाह बा। याद बा तू ही बोले रहला, डॉक्टर के अपन दिल पत्थर के बनाए पड़ेला, चाहे मन हो या ना हो। अभिषेक तहराई करे पड़ी, ओकरा खातिर भी और अपन खातिर भी। हमने के बात करे के चाहिए। हाँ बिल्कुल। तारा के वो कहानी बतावे के बा। एगो लड़की रहे माया। वो बहुत अकेला महसूस करत रहे। ओकर कई राज रहे जो नु केहू के ना बता सकत रहे। ओकर सीक्रेट डिजायर रहे, सेक्सुअल डिजायर। ओकरा पॉर्न डेट्स पसंद रहे, खुद के बांधल पसंद रहे, अपना के हवाले कईल पसंद रहे। जिस्म के तमन्ना
अभी हाँ, अब कहा होगी तुहार और हमार? पता ना, हमरा लगे सब जवाब नहीं के। का हम लोग साथ में ना ढूंढ सके नहीं? सच हो, साथ खातिर कुछ बचल बा? हम लोग कोशिश कर सके नहीं? सोनिया, तारा से एगो सवाल पूछ सकत नहीं? तारा के अपन सीक्रेट फैंटेसीज काहे छुपावे के पड़ल? काहे कि हमके लागल कि तू हमरा के जज कर पावे। त तू हमरा के जज कर ले लो। I'm sorry, अभी। I'm really very sorry. तो कोना बात खातिर सॉरी बाड़ू सोनिया? खुद के में झोंके खातिर कि हर सीक्रेट फैंटेसीज रहे कि तू केहू और से प्यार करत रहलू? सब चीज खातिर सॉरी बोल रहा बानी, लेकिन हमारा और राहुल के बीच जौन कुछ भी रहे सब अभी खत्म नहीं किया भाई। तू लोग अपन मर्जी से अलग नहीं खूब भइल, बल्कि कोनो चारा ही ना रहे। अभी हम कभी थोड़ा तकलीफ ना देवे चाहते। प्लीज हमारी बात समझो। तू बहुत अच्छा इंसान बड़ा, हम तेरा कभी दुखी ना देखे चाहेंगे। लेकिन जिंदगी तो ऐसा नहीं बना, चाहे चाह या ना, एक इंसान के खुशी दूसरे इंसान के खुशी की कीमत चुका क्या वेला। अभी हमके पता बा हम सब कुछ बर्बाद कर देले बनी, लेकिन प्लीज हमके माफ कर दो। ठीक बा, तो देखा हमरा तरफ और कहा हमरा से कि हम राहुल से प्यार ना करे नहीं। कहा से कतरू ना, बस कर सोनिया, बहुत जी ले लू झूठा जिंदगी, कब सच के जिंदगी जी के देखा। जाने की चाहत रो कैसन महसूस करता नहीं हम? मन करता दोनों जना के मार दी, मन करता जान ले ली तार लोग के, तार और वो कमीना राहुल के। हमार दिल बदला खातिर बेचैन बा। सचो हम तकलीफ में बनी और दोनों जना के तकलीफ देवे के चाहत नहीं। अब एक ही को चाहत बा, वो बदला। योर ऑनर, अगर कोनो अपराध भइल बा तो ओकरा पीछे मोटिवेशन जरूर बा, और प्रोसिक्यूशन सबसे पहले साबित करे के चाहेला मोटिवेशन। राहुल सिंह बनाम स्टेट केस में हमें को ऐसन गवाह के बुलाए के चाहतानी जेकर गवाही ई बात पर रोशनी डाली। हम बुलावे के चाहतानी राकेश दुबे के। हम कसम खा के बोलतानी, हम जे कहब सच कहब और सच के अलावा कुछ ना कहब। दुबे जी, आप इनकरा के पहचाने ली? जी साहब, हम इनके पहचाने तानी। कैसे? राहुल साहब हमके पैसा दे ले रहलन सलीम भाई के एक्सीडेंट के केस में फंसाए खातिर। साइलेंस प्लीज। कहे कि सलीम भाई उनकर काम कैला से मना कर दे ले रहलन। कौन सा काम? अब साहब हम गरीब अनपढ़ आदमी बानी, ये सब बिजनेस का समझब। बाकी एक दिन राहुल साहब हमरा लगे बहुत गुस्सा में अइलन और बोलन एगो बहुत बड़ बिल्डिंग बनावे के चाहेलन, लेकिन सलीम भाई जमीन खाली करे के नाम से इनकार कर रहल पड़े। और तो और सलीम भाई उनकरा जान से मारे के धमकी भी देत रहलन। वो कौनो भी हालत में सलीम भाई के फंसावे के चाहत रहले, दबाव डाले खातिर। तो आप वो काम कैली? जी साहब, हम वो काम कैनी साहब। योर विटनेस। No questions, Your Honor. विटनेस इज डिसमिस्ड। योर ऑनर, धीरे धीरे ये केस बिजनेस से हटके वायलेंस के बनत जात रहे। जैसे ही सलीम भाई हवाला से बाहर आइलन, उनके अपन बदला लेवे के रहे। ये साबित करे खातिर
अब हम अदालत में बुलावे की चाहत बानी हरविंदर सिंह के। आप का काम करता नहीं? साहब हमार चाय के टपरी बा फार्म रोड पे। आप इंसाफ के जानत बानी? हम पहचानी ना साहब, बाकी देखनी हाँ। कहाँ देख ले बानी? 25 सितंबर के रात में देख ली बानी साहब। आपका अदालत के ये बता सके नहीं कि 25 सितंबर के रात में आप का देख ले रहा? देर रात 1 बजे हम दुकान बंद करत रानी साहब, तब हम बहुत जोर से आवाज सुननी। जब हम दुकान बंद करके गली में आईनी साहब, तो साहब की गाड़ी जोर से आके रुकल और ओकर पीछे एक और गाड़ी आयल। 3 गो बॉडी बिल्डर आदमी लोग इनकर खूब मरलन साहब। फिर का भइल? ए रोड पे गिर गईलन साहब। ओकरा बाद उ लोग में से एक आदमी इनकरा के जोर से धमकी दिले रहे साहब। धमकाइलस? साहब उ बोललस कि अगर सलीम भाई के साथे हिट एंड रन हो सकेला तो तोर साथ भी हो सकेला। पहले सलीम भाई के साथ भइल, अब तोर संग भइल। योर विटनेस। नो क्वेश्चंस। योर ऑनर, ये केस वायलेंस के हो गई रहे ई त हम साबित कर चुकल बानी और अब प्रोसिक्यूशन बदला लेवे के एंगल साबित करे के चाहेला। राहुल सिंह जौन जखम सलीम भाई उनकरा के देले रहल वो भूले के ना चाहत रहले, वो बदला लेवे के चाहत रहले। प्रोसिक्यूशन अब राहुल के पत्नी के यहाँ बुलावे के चाहत बा, मिसेस दिया सिंह। दिया जी, आप पुलिस के अपन बयान में ई बोलले बानी कि आपके पति राहुल सिंह 25 सितंबर के रात सलीम भाई के खून कई के आपके लगे आयल रहलन और ई स्वीकार कैलन। जी। और वो इहो आपसे बतैलन कि उस सलीम भाई के लाश के कहाँ छुपैले बाड़े। का ई सच बा? हाँ। दिया जी, का आप ई लॉकेट के पहचाने ली? हाँ। ई केकर लॉकेट बा? ई राहुल के लॉकेट बा। आपका ये बता सकेली कि ये लॉकेट आपके पति के गला से सलीम भाई के गला में कैसे पहुंच गई? उ रात हम घर में अकेले रहनी। जब राहुल घर आयल रहे तब वो बहुत परेशान रहे, तो हम उनकरा से पूछनी की का भइल। तब वो रोए शुरू कर देलस। वो बोलस कि वो सलीम के खून कर देले बा। ओ। हम चौंक गए रहनी। तब हम ओकरा से पूछनी कि वो ऐसन काहे कैलस, तो वो हमरा बतैलस कि कोनो जमीन के चक्कर में वो लोग के बीच में झगड़ा भइल रहे। तबे हम नोटिस कैनी कि ओकर गला में वो लॉकेट ना रहे। राहुल बतैलस कि वो लॉकेट ओकरा से कहीं गिर गल रहे। ओकरा एहसास भइल कि वो लॉकेट ओकरा से मर्डर स्पॉट पे गिर गइल बा। ओ। ऐसे वो वापस जाके वापस लाए चाहत रहे। वो बतैलस कि वो लाश के दफना देले बा, लेकिन हम ओकरा के रोक देनी। काहे कि ये बेवकूफी होके वहाँ पुलिस हो सकत रहे। हम वो रात राहुल के वहाँ जाए से रोक तो देले रहनी, बाकी हमरा अपना आप से घिन आवत रहे कि हमार पति एगो खूनी बा। हमार पापा के इस समाज में बहुत इज्जत बा और उनकर दामाद एगो खूनी बा। जौन आदमी से हम प्यार करेनी वो एगो खूनी बा। ये बात हमके अंदर से मार रहल बा। हमके आत्महत्या करे के मन कर रहल बा। अरे अरे दिया जी, प्लीज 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 अपना आप के संभालें। योर विटनेस। नो क्वेश्चंस माय लॉर्ड। डिफेंस के लगे काल तक के समय बा अपन गवाह और सबूत पेश कैला खातिर। द कोर्ट इज नाउ एडजर्न्ड। मर्डर के रात राहुल के साथे तू रहलू।
तू होकर साथी रह लो, है ना? तू कैसे ये तू का बोल रहा है बड़ा अभिषेक? प्लीज एकरा में केहू और के शामिल मत करा प्लीज। हम जाना तनी हम का कर रहल बानी। बहुत छुपा छुपी के खेल खेल लू तू। मिस्टर राहुल, अगर हम लोगन के केस जीते के बाद तो सोनिया के कोर्ट में बुलावे के होगी। नॉट पॉसिबल। वो तोहार अकेली एलिबाई बिया, वो इकलौता गवाह बिया कि मर्डर के रात वो तोहार साथे रहे। हमके पता बा, लेकिन हम ही ना कर सकेली। लेकिन काहे ना? हम ओकरा दूर के नहीं ताकि ओकरा प्रोटेक्ट कर सकेली। हम ओकरा इस सब में शामिल ना करे चाहता नहीं। हम ह्यूमिलेटेड ना होके चाहता नहीं, ना तो ओकर शादी जिंदगी सब खराब हो जाई। हम ओकरा से बहुत प्यार करेली। आई एम सॉरी। मिस्टर गुप्ता, का आपके लगे कोनो गवाह बा हाजिर करे खातिर? नो योर ऑनर। योर ऑनर, मिस्टर राहुल सिंह के मुताबिक 25 सितंबर के रात वो मर्डर स्पॉट पे ना रहलन, बाकी कहाँ रहलन ये वो खुद साबित ना कर पा रहल बने। ना उनकरा लगे कोनो गवाह बा। इट्स एन ओपन एंड शट केस योर ऑनर। तो हमारा अदालत से दरख्वास्त बा। योर ऑनर, हम डिफेंस के टेस्टिफाई करे चाहे नहीं। योर ऑनर, ये एकदम गलत बा। ये कौन बाड़ी हमने लोग के पता नहीं के। इस सिर्फ अदालत के वक्त बर्बाद करे के चाहत बानी। मिस्टर शास्त्री, आप अकेले इंसान न बनी जेकरा अदालत के वक्त के परवाह बा। हम भी लॉ के पढ़ाई कैले बनी। प्लीज विटनेस बॉक्स में आई। आप के बानी? हमार नाम सोनिया वर्मा बा। जौन रात सलीम के खून बहल रहे वो रात हम राहुल के साथ रहने। अरे बाप रे, ये का बोलता है? ये कैसे हो सकेला? ये कैसे हो सकता कौन बड़ा बोल आगे हो? है? साइलेंस। लेकिन कोर्ट में शांति बनाए रखें। अब आप बताएं। राहुल और हम दोनों के अलग अलग इंसान से शादी भइल बा। हम लोग के रिश्ता के छिपाए खातिर, हमारी इज्जत बचाए खातिर राहुल चुप बा। का बकवास बा। ये झूठ बोल रहल बाड़ी। झूठा गवाही देके राहुल सिंह के बचावे की कोशिश कर रहल बाड़ी। इहो तो हो सकेला कि मिस दिया सिंह झूठा गवाही देके राहुल के फंसाए की कोशिश कर रहल बाड़ी। हम घर गए रानी, तोहर अलमारी खाली रहे, तू घर छोड़ के जा रहल बाड़ा। काहे घर छोड़ के जा रहल बाड़ा? काहे हमके छोड़ के जा रहल बाड़ा? तू जैसन बोला हम वही से नहीं कहीं नहीं। हम पूरा दुनिया के सामने खुद की जलील कर दे। नहीं तू हमके छोड़ के कहाँ जा रहल बाड़ा अभिषेक? अभी प्लीज बैठ, हमके छोड़ के बैठ। बैठ जा। शांत हो जा। तू अभियो हमरा के ना समझ पाइलू ना। हम तारा के दुनिया के सामने बेइज्जत ना करे के चाहत रानी। हम चाहत रानी तू अपना आप के, अपनी सच के, राहुल खातिर फीलिंग्स के दुनिया के सामने एक्सेप्ट करा। उहे दुनिया के सामने जकरा डर से तू छुप छुप के करत रहलू हा। काहे सोनिया, कि उसे काहे डरे के हा जौन तार जिंदगी के हिस्सा भी नहीं के। हमने के बस एक ही को जिंदगी मिलेला, ठीक बा? और अगर वो एक को जिंदगी में भी दूसरे लोग के खुशी के बारे में सोचा तो आपन खुशी खातिर कब जिया? तू केहू खातिर जवाब दे नहीं को, तारा बस ये स्वीकार करे के बा। और ये हम तारा खातिर चाहत रानी। तू अगर जवाब दे बाड़ू
तो खाली खुद खातिर। और जब कुछ सही लागेला ना तो उ सही होला। आई लव यू सोनिया, लेकिन हम चाहते नहीं कि तू खुद से प्यार करा। बस ये बात बा। हम सब खत्म ना करे चाहे नहीं अभी। हम अपन शादी ना तोड़े चाहे नहीं। प्लीज हमके छोड़ के मत जा, मत जा अभी। एगो शादी के निभावे खातिर जिंदगी काहे तबाह करे क्या? तारा ऐसा लगा था काहे कि हमने की शादी पर मुहर समाज के बा। मत सोचा इतना। तू जाना तेरे तू का चाहता रू? हाँ, तू जाना तेरे तारा का खुशी देला। अगर तू लोग साथ में रहता तो खुश रहे कि चाहिए, और अगर वो लोग खुश नहीं थे तो वो लोग अपन खुशी कहीं और ढूंढ सका था। ये वो लोग के अधिकार बा। तू भगवान बड़ा। हे, प्लीज ऐसा ऐसा मत मत करा। शांत हो जा। हम भगवान नहीं के, हम बस एगो इंसान बनी और वो टूट चुकल। तू, हम, राहुल, दिया, हम सब लोग अधूरा लोग बनी। BDSM तार पहचान के हिस्सा बा, और कोनो भी हिस्सा खातिर शर्मिंदा ना होके के चाहे। कबो ना। ठीक बा? हम एक लायक ना बने। तारा कुछ कला की जरूरत नहीं के। और अब हमार प्यारी सोनिया, अब हमरा कहीं और जाए के बा, जहां के हम लायक बा। फिर मिलब तारा से। तब तो हमार संगे उहे कर बचो ना हम तोहर संगे कैले रानी। बिना बताए भाग जाइबा, एगो गुड बाय तक न करबा। क्या कि हम जानते नहीं कि हमने के बीच के गुड बाय हमेशा दर्द दी। हाँ, तरा बताबा अभी हम मुंबई तरा खातिर आयल बन। हम तरा छोड़कर लंदन तक चल गए रानी कॉलेज के बाद, पर हम कभी मूव ऑन ना कर सकनी। का कोनो आस बा? का हम लोग के साथ है कि कोनो आस बा? बिल्कुल पहले की तरह। शालिनी, हमने के क्यों ना क्यों खातिर मूर्ख बानी। हम सुनिया खातिर, तू हमरा खातिर, लेकिन अब और ना। अपन पास में फ्यूचर के सॉल्यूशन के ढूंढल कोनो आंसर नहीं के। अगर कुछ सही ना रहे तो एकर कोनो वजह रहे, और तरीका ठीक कल नहीं के आगे बढ़ल बा। एगो फिर से शुरुआत, एगो नया शुरुआत। शालिनी, हम हमेशा तारा से प्यार करब, तार परवाह करब। तू अपन जिंदगी में खुश रहा, लेकिन खराब पुराना याद में तू कोनो खुशी नहीं क्यों ढूंढ सकत। नया याद बना लो के अलावा कोनो चारा नहीं के। बीतल खुशी भी याद के लिए दुखी दिला। तही एगो पेनफुल गुड बाय।
सही कहा लू। अपन ख्याल रखिए। पुलिस आशीष खन्ना के एगो झूठा मर्डर केस में आपन दामाद राहुल सिंह के फसाई के केस में गिरफ्तार कर ले बिया। पुलिस के कहे के बा कि ई बात के साबित करे खातिर उनके पास सबूत बा। उनकर इहो कहे के बा कि आशीष खन्ना के बेटी दिया के फैब्रिकेशन ऑफ एविडेंस और पुलिस के गुमराह करे के जुर्म में गिरफ्तार कइल जाए। एक बात पूछी। पूछा। एक साथ आए खातिर हम लोग कितना के दुख पहुंचे बानी। तोहरा का लगेला इतना इंसान के दुख पहुंचाए के बाद हम लोग खुश रह सकब? सोनिया, खुद के दुखी करके हमनी लोगन के खुश रख सकेली का? अगर तू सच में खुश रहे चाहता रू तो थोड़ा दुख तो सहे के ही पड़ी। हमके ही ना पता रहे कि एगो BDSM डोमिनेंट एगो फिलोसोफर भी हो सकेला। दर्द ही सच बा, एक खातिर बर्दाश्त करा। अच्छा, तो अब जब हम बुरा लड़की बन गई बानी तो हमके सजा मिले के चाहे। अगर तू जानबूझ के करबू तब तो तारा ना मिली। हम कल का सुनी तारा बताई? The masochist says, hit me. And Sadie says, no. तो खुश तो बाड़ू ना? यदि आप लोगन के ये एपिसोड पसंद आए तो प्लीज लाइक करें, प्लीज शेयर करें और स्क्रीन पर दिख रहा लाल और सफेद बटन के क्लिक करें और चैनल के सब्सक्राइब करें। आपके सब्सक्रिप्शन बहुत कीमती बा जे हमनी के उत्साह बढ़ावे में सहायक बने। थैंक यू। कौन राह चली कुछ ना पता बा, पैरों से जमीन जैसे जुदा बा। ऐ जिंदगी